जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, बहुत दिन के बाद मैं हा वीडियो लेके आ चुके हंव, एकदम स्पेशल वट सावित्री के लिए होने वाला है ये कलेक्शन ह संगवारी हो। तो जेन भी ला पसंद आही तेन तुरंत से मोला दिए हुए नंबर में बुक कर लूहू, काबर कि आउट ऑफ स्टॉक हो जाथे जल्दी जल्दी, तेकर नाम से। तो चलो शुरू करथन संगवारी हो वीडियो ला, ज्यादा देर नहीं करन। तो संगवारी हो, मैं आप मन ला सबसे पहले डोला के कलेक्शन दिखाना चाहत हूँ। तो देख सकत हो एकदम बेहतरीन पीस हेवय, अउ ये मन स्टोन लगे हुए देख सकत हो संगवारी हो, ये मन एकदम ऐसे कुछ 3D look में प्रिंट बने हुए हेवय, जेन ह एकदम अच्छे से देखबे ना तभे दिखथे, है ना, अउ पहने के बाद अच्छा से उभार आही। तो देख सकत हो संगवारी हो, ये सिंगल ही पीस हरे, धोखाधड़ी में ना दूसरा मन के साथ में आ चुके रहिसे। ये देखो, ये वाला पीस है, देखो कितना सुंदर लगत हे, एकर पल्लो ला देखो, बहुत सुंदर हे। बहुत कम प्राइस में आने वाला है संगवारी हो, तो जल्दी से अपन बुक कर लू ऑर्डर ला। ये देखो, ये हरे ऊपर अउ ये हरे नीचे के तरफ ये आने वाला है। ये देख सकत हो, पूरा जरी वर्क में आने वाला है संगवारी हो। कपड़ा एकदम सॉफ्ट होने वाला है, देख सकत हो, एकदम मुलायम होने वाला है। तो ऑर्डर बुक करे में ना देरी मत करू, नहीं तो ये हाथ से निकल जाही। ये सिंगल पीस हरे संगवारी हो, वाइन कलर, जेन दब के आ गे रहिसे दूसरा वाला डिजाइन में। अउ एकर जेन ब्लाउज ना, तेन कुछ ऐसे दिखने वाला, देख सकत हो। अउ नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी हो, तो कुछ ऐसे आने वाला है, देख सकत हो। ओकरे ही दूसरा डिजाइन हरे, एमा आप मन ला पूरा पीस मिल जाही। तो देखो, बहुत सुंदर हेवय, वट सावित्री के लिए ना बहुत सुंदर पीस है, बहुत सुंदर पीस है। ये देखो कितना जबरदस्त लगत है, एकर पल्लो कुछ ऐसे आने वाले, देखो एकदम यूनिक प्रिंट में है संगवारी हो। देखो बहुत सुंदर पीस हेवय, तो जल्दी से ऑर्डर बुक कर लू। अउ ये भी पूरा धागा वर्क ही हरे, वीविंग के काम हुए है, देख सकत हो। ये मा भी पूरा स्टोन लगे हुए है। एकर भी कपड़ा के क्वालिटी बहुत बेहतरीन, बहुत अच्छा हेवय, देख सकत हो। ये देख, हरा कलर ला खोल के दिखाओ आप मन ला, एकर मस्त मस्त कलर हेवय संगवारी हो। एकर जेन ब्लाउज है तेन कुछ ऐसे मल्टी कलर में आने वाला है, देख सकत हो। कलर की बात करें संगवारी हो, तो वो काई कलर रहिसे, अउ ये है ना थोड़ा से, ये थोड़ा से अलग हरा कलर में आने वाला है, देख सकत हो। पेड़ के पत्ता के कलर में आने वाला है संगवारी हो हा। ओकर बाद मिल जाही आप मन ला ये गुलाबी कलर, एकदम सुंदर से गुलाबी कलर, देख सकत हो। ये जगह मैं फोटो लगा दूँ तो अच्छे से अउ समझ में आ जाही संगवारी हो। फिर ये हेवय, देख सकत हो, थोड़ा से ना ये हरे मरून कलर टाइप से हरे, देखो बहुत सुंदर कलर है, देखो। तो जल्दी से ऑर्डर बुक कर लू, जेन भी ला पसंद आही तेन मन हा। अउ ओकर बाद ये पीला कलर है संगवारी हो, पीला कलर ला खोल के दिखा देता हूँ, काबर कि पीला के ना डिजाइन है उभरी कि नहीं ये समझ नहीं आवा है ना। तो देख सकत हो ये कुछ ऐसे दिखत है संगवारी हो, पीला कलर है, बहुत सुंदर है ये भी है। ये देखो स्वास्तिक टाइप के डिजाइन बने हैं, लेकिन स्वास्तिक नो है मन हा, कुछ अलग ही है। देखो कुछ ऐसे दिखी खुले के बाद। अउ एकर जेन ब्लाउज की बात करबो तेन हा कुछ ऐसे आ जाही। ये देखो, ये एकर ब्लाउज आने वाला है कुछ ऐसे। एकदम कपड़ा बहुत मुलायम है संगवारी हो, तो आप मन आंख बंद करके ले सकते हो। तो जल्दी जल्दी ऑर्डर बुक कर लो। नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी, तो सिर्फ एक पीस ही आने वाला है ये, काबर कि पूरा पीस एकर स्टेटस से बिक गे। तो जेन भी ला प्राइस जानना है संगवारी हो, तेन मन मोला एक गो मैसेज कर दो, नंबर ला सेव कर लू ना, तहन प्राइस पूछे के जरूरत नहीं, काबर कि मैं स्टेटस लगाता हूँ ना, वो पूरा प्राइस के साथ लगाता हूँ, तो आप मन ला पूछे के जरूरत नहीं बार बार। तो एक बार नंबर सेव करवा लो, ठीक है। तो देखो ये दे बहुत सुंदर रामा कलर में आने वाला है संगवारी हो, एकर ना कपड़ा की क्वालिटी बहुत जबरदस्त है, सिल्क में आने वाला है और एमा पूरा स्टोन लगे हुए है संगवारी हो, बेहतरीन पीस है। एक ठो एला खोल के दिखा दे संगवारी हो, एकदम बेहतरीन पीस है, मोला तो इतना अच्छा लगिस हे। देखो ये दे, बहुत सुंदर एकर पल्लू कुछ ऐसे दिखत है, एकदम कम प्राइस में आने वाला है। अउ का बताओ, 1500 से अंदर के रेट हरे संगवारी हो। देखो ओपन बता दिया हूँ, लेकिन पूरा अच्छा से ओपन नहीं करा। ये देखो दूर से कुछ ऐसे लगने वाला है, ये पूरा वीविंग के काम हरे संगवारी हो, देख सकत हो। ये दे जरी वर्क बोल सकते हो आप मन ह। देखो बहुत सुंदर कलर, बहुत सुंदर कलर है, रामा कलर है, एकदम सिलेक्टेड कलर लाए संगवारी हो। ये देखो आप मन ला एक बार में पसंद आवत इसे करके, ये ह कुछ ऐसे लगही पहने के बाद, एकदम सुंदर पीस है। ये देखो कुछ ऐसे लगही, पहने वाला थोड़ा से लुक डाल दूँ एमा। नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी हो, तो बांधनी कलर में मोर पास भरपूर कलर आ चुके हेवय, देख सकत हो बहुत सुंदर हेवय। ये देखो वट सावित्री के लिए एकदम best, comfortable, light weight, fancy sari होने वाला हेवय। और ये ह हमेशा ऑल सीजन में पहन सकते हो ये साड़ी ला। ये देखो हरा कलर में ये आने वाला है, बहुत सुंदर है। ये देखो कुछ ऐसे दिखी, एकदम सुंदर सुंदर है। और ये ना बूटा वर्क है ना, तेन पूरा आने वाला है संगवारी हो, बीच बीच में साड़ी के, ठीक है। ये देखो बहुत सुंदर हेवय, ये देखो बहुत सुंदर डिजाइन है संगवारी। तो ऑर्डर बुक कर लू जेन भी ला ना ये पसंद आवत होही तेन मन ह। देखो बहुत सुंदर हेवय। अउ एकर जेन ब्लाउज है तेन ह कुछ ऐसे आने वाला हेवय। तो जल्दी जल्दी बुक कर लू संगवारी, एकर मस्त मस्त कलर हेवय, लाल कलर भी मिल जाही आप मन ला। एकर जेन अस्तीन के बॉर्डर है संगवारी हो, तेन ह कुछ ऐसे देख सकत हो। तो संगवारी हो, एमा कलर की बात करें तो सुंदर सुंदर कलर आने वाले हैं, लाल कलर भी आने वाला है संगवारी हो। और डमी पहिने तेकर सेती नहीं दिखाया हूँ। और ये देखो एकदम सुंदर पीला कलर, एकदम जबरदस्त दिखत है पीला कलर है। ये मिल जाही आप मन ला, ओकर बाद काला कलर मिल जाही संगवारी हो। डिमांड के हिसाब से काला कलर ला लाए हूँ मैं हा। फिर मिल जाही आप मन ला ये गुलाबी कलर संगवारी, बेहतरीन कलर है, देखो इतना सुंदर है। फिर आप मन ला ये हरा कलर मिल जाही इही में एकदम सुंदर से। तो जल्दी जल्दी से ऑर्डर बुक कर लू, जेन भी ला ये साड़ी मन पसंद आवत होही तेन मन। नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी हो, तो ये भी एकदम सुंदर होने वाला है। वट सावित्री के लिए एकदम स्पेशल बने संगवारी हो, अभी बहुत ज़्यादा चलत है ट्रेंड में, देख सकत हो। ये भी पूरा डोला सिल्क ही आने वाला, एकदम सॉफ्ट वाला हरे लेकिन, और ये पूरा ना जरी वर्क हरे संगवारी हो, तो निकले के टेंशन नहीं है। तो देख सकत हो, एमा कलर भी मिल जाही आप मन ला, मोला मैसेज करू ना, तो फिर एकर कलर ला बताहूँ आप मन ला। एमा नहीं दिखावत हूँ मैं कलर ला एकर। और जेन एकर ब्लाउज आने वाला है, तेन ह कुछ ऐसे आने वाला है, देख सकत हो, लाल कलर में है, बहुत सुंदर है संगवारी हो। पहने के बाद ना एकदम जबरदस्त दिखही, देख सकत हो, एकदम स्टाइलिश लुक आने वाला है। तो जल्दी जल्दी से ऑर्डर कर लू, जेन भी ला ना ये साड़ी मन पसंद आवत तेन मन ह। नेक्स्ट संगवारी हो, ये ला रिपीट करत हूँ मैं, बार बार रिपीट करत हूँ, काबर कि ना बहुत चलथे मोर करा, बहुत चलथे, मांगते रहिथे सब कोई, तेकर नाम से मैं लाते रहिथँव। ये देख सकत हो, ये भी बहुत चलत है। ये नया कलर आया संगवारी हो, ये ऑरेंज कलर में आया, एकदम सुंदर ऑरेंज कलर है। देख सकत हो कितना सुंदर लगत है ऑरेंज कलर है। एला भी खोल के दिखा देथँव, और एमा भी आप मन ला कलर मिल जाही, तो मैसेज करू ना, तो आप मन ला कलर दिखा दूँ एकर। सुंदर सुंदर कलर है। देखो, ये कुछ ऐसे हाथी प्रिंट बने हुए हैं, दूर से देखबे तो कुछ ऐसे दिखही संगवारी हो, बहुत सुंदर है। देखो, तो जल्दी से ऑर्डर बुक कर लू, जेन भी ला ना ये साड़ी मन ह पसंद आवत होही तेन मन ह। ये देखो, बहुत सुंदर है। तो जल्दी जल्दी ऑर्डर करू संगवारी हो, जेन भी ला पसंद आवत होही तेन मन ह। चलो संगवारी हो, नेक्स्ट डिजाइन की बात करें तो आप मन के कम प्राइस में ही आने वाले हैं आप मन के लिए। ये देख सकत हो, बेहतरीन पीस, एकदम बेहतरीन, पूरा स्टोन लगे हुए संगवारी हो, देख सकत हो। कपड़ा सॉफ्ट आने वाला है, भूरा कलर में, यूनिक कलर में आने वाला है। और एकर पल्लू की बात करें तो देखो कितना जबरदस्त पल्लू है, डिजाइन ला देखो बहुत सुंदर है, बहुत कम प्राइस में आने वाला है। तो एक बार प्राइस ला जरूर से पूछ लू मोर करा, नंबर ला सेव करू त, है ना। ये देखो पूरा साड़ी भर में आने वाला है कुछ ऐसे प्रिंट, पूरा जरी वर्क है, निकले वाला टेंशन नहीं है बिल्कुल भी। ये देखो एकर जेन ब्लाउज आने वाला है, एकदम सुंदर डिजाइनर आने वाला है। देखो बेहतरीन पीस है संगवारी हो। डिजाइन की बात करें तो इमे ही ये वाला डिजाइन आही एकर। ये देख सकत हो, पूरा खोल के नहीं दिखावत हूँ, नहीं तो पूरा घर साड़ी से बिखर जाही संगवारी हो। ये देखो कुछ ऐसे है भाई, देखो तो आप मन वीडियो मांगू ना तो मैं जरूर से खोल के दे दूँ, ठीक है। ये देखो बहुत सुंदर है, तो आप मन ऑर्डर बुक कर लो, एकदम कम प्राइस में है। चलो संगवारी हो, आज के वीडियो बस इतना ही। जेन नंबर सेव नहीं करे तेन तुरंत से मोर नंबर ला सेव करो, हाय भेजो, और जेन भी ला डाउट है थोड़ा बहुत तेन मन व्हाट्सअप कॉल से मोर से बात कर सकते हो संगवारी हो। आप मन ये पूछते हो हमेशा कि पोस्ट कैसे करबे दीदी तेहा, पार्सल कैसे आही हमर घर तक, कैसे करके। तो संगवारी हो, आप मन ह जब भी ऑनलाइन पेमेंट करो, स्क्रीनशॉट भेजो, ओकर बाद मैं आप मन से एड्रेस पूछूँ, एड्रेस ला पूरा आप मन लाइन से बताओ, फिर मैं हा इंडियन पोस्ट में जाके, पोस्ट ऑफिस में जाके आप मन के पार्सल ला बुक करूँ। आप मन ला आर्टिकल नंबर मिलही, वही आप मन के ट्रैकिंग नंबर हरे संगवारी हो, ओमा ट्रैक कर सकता। अगर मैसेज नहीं आही तब मैं आप मन ला ट्रैकिंग नंबर देहूँ, तेकर से ट्रैक कर सकता। आप मन ला आपके गाँव में, सबके गाँव में पोस्ट ऑफिस वाला मैन रहिथे, है ना, पोस्टमैन रहिथे, तेन मन ह ला के आपके घर तक के दिही, कोई चार्ज नहीं लेवे संगवारी हो, ठीक है। आप मन के जैसे एटीएम, आधार कार्ड एमन ह आथे ना घर तक, वैसने ही आही। तो आप मन टेंशन मत लेहो, जहाँ से आप मन ऑर्डर करना चाहते हो कर सकते हो। पूरा भारत में फ्री होम डिलीवरी के साथ में मोर प्रोडक्ट मन आप मन तक के पहुँची, बेस्ट क्वालिटी में पहुँची, कोई कटे फटे डैमेज नहीं रहे संगवारी हो, काबर के मन पूरा चेक करके भेजथन, ठीक है। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।